दोस्तों, आप लोग के गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल में स्वागत है। तो आप लोग के बता दें कि स्टार्टिंग में आप लोग गाना सुन ले बानी और वीडियो देख ले बानी प्रदीप पांडे चिंटू जी के। तो आप लोग कमेंट के माध्यम से बताई से गाना आप लोग सुन ले बानी किस फिल्म के बा। जी हमारे प्रदीप पांडे चिंटू जी के फैन बानी या फिल्म देख ले बानी और गाना सुन ले बानी, तो आप लोग कमेंट के माध्यम से नीचे बताइए जो किस फिल्म के ये गाना बा जो कि प्रदीप पांडे चिंटू जो कि वीडियो में झाड़ू के साथ प्रपोज कर ले बानी। तो आप लोग के कमेंट के माध्यम से बतावे के बा कि ये गाना किस फिल्म के बा। आप लोग सही जवाब दें तो आप लोग के हमनी के चैनल गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल से आप लोग के इनाम दिया जाएगा। तो आप लोग प्रदीप पांडे चिंटू जी की फिल्म या गाना सुनने बानी तो अभी आप लोग कमेंट करी और हमनी के चैनल के इनाम आप लोग जीती। तो आप लोग के यह जानकारी बतावे के रहे, आप लोग कमेंट के माध्यम से अपना जवाब दी और अपना इनाम जीती। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।